Audio Jungle. गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी खबर रुद्रपुर से रउआ लोगन के टटका राजनीतिक सामाजिक सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। छौना चढ़ावत के समय निकलल चिंगारी से लगल आग, मनई लोग कैले बवाल, चलल लाठी डंडा। रउआ लोगन के बता दी कि देवरिया जिला के सुरौली थाना क्षेत्र के तिवई गांव में सुअर पकौला के दौरान निकलल चिंगारी से गांव के एगो मनई के छत्ते पर रखल सरसौटा और तिलैठा में आगी पकड़ लेलस। मौका पर ग्रामीण लोग मोटर पंप चालू करके काफ़ी मशक्कत के बाद आग बुझौने लोग, वरना तेज पछुआ हवा के कारण बड़न आगजनी होखला से रोकल नहीं जा सकत रहे। गुस्साइल लोग लाठी डंडा से लैस मारपीट पर उतारू हो गए, लेकिन वही जब मौजूद पुलिस और संभ्रांत मनई लोगन के बीचे बचाव कैलका बाद मामला शांत कर गई। बतावल जा रहा बा कि बुधवार के दिने परम सुंदरी देवी मंदिर पर रामनवमी के मेला लगल है। वही दक्षिण तरफ कुछ दूरी पर दोपहरिया में लोग छौना सुअर पका रहलन। तेज हवा के बीच निकल चिंगारी से गाँव के विनोद के मकान के छत्ते पर रखल सरसौटा में आग पकड़ ले। देखत वही जब बगल में एक झोपड़ी के भी आग अपने आगोश में कर लेलस, परंतु जबले आग अपन विकराल रूप धारण करता, ग्रामीण लोग काफ़ी तत्परता से मोटर पंप आदि चालू करके आग के बुझौले में कामयाब हो गई लोग और गांव में एक बड़हन आगजनी होखला से बचा लेने लोग। खबर रुद्रपुर खातिर रामेश्वर रुद्रपुरी की रिपोर्ट। Audio Jungle.